नमस्कार, जोहार साथी संगी लोग। कैसे ना तोनी सब बतावा, का हाल चाल हो तोनी सबके। आशा करो ये सब बढ़िया होगा, मस्त होगा, पढ़ाई कर रहे होगा। ठीक है, तो अभी हमें देख रही है खोरठा में खोरठा साहित्यिक निबंध किताब के जेकर लेखक के थीन तो डॉक्टर BN Ohdar जी थीन, भोगनाथ ओहदार जी थीन। ठीक है, तो एकर में जो है हमें एक एक करके जो है पूरा जितना निबंध है एकर में टोटल 17 निबंध छपल है ना? तो पहले एकर में 12 निबंध छपल है, 12 गो, फिर 5 गो एकर में जुड़ल गए, तो टोटल जो है वो 17 निबंध है। लेकिन परीक्षा के जब सिलेबस में दो है पढ़े खोरठा निबंध किताब के, तो केवल 12 गो निबंध के पढ़े ले दो, तो हमें जो है एक एक करके पूरा कंप्लीट निबंध के पढ़बे। ठीक है, आज के सेशन में हमें देखबे कि ई किताब में छपल कौन किताब, तो खोरठा निबंध किताब में छपल 10वां निबंध। तो 10वां निबंध का है तो हामिन के संस्कृति और तकर ऊपर संकट। ये है कि एकर पहले जो 9 गो निबंध है वो होकर हमिन थ्योरी क्लास, थ्योरी का क्लास का मतलब लाइन बाय लाइन पढ़ के ओकरा बढ़िया से हिंदी में और खोरठा में समझ के कंप्लीट कर दे है, और ओखिन के MCQ practice भी कर रहे है, और सब में जो है बेहतरीन बेहतरीन क्वेश्चन बनल है ना। एकदम नया नया क्वेश्चन तो इनके दिख तो जाके देख ला, प्रैक्टिस कर ला, है ना। ये कहाँ मिलते हैं तो मानक स्टडी यूट्यूब चैनल के प्लेलिस्ट बनल है खोरठा निबंध के नाम से, वहां पे चल जा तो नहीं सब, वहां सबके वीडियो तो नहीं सबके मिल जाते और जाके प्रैक्टिस कर ला, है ना। तो जे जे मानक स्टडी के अभी तक सब्सक्राइब नहीं कर ले तो नहीं सब सब्सक्राइब कर ले, और मानक स्टडी यूट्यूब चैनल पर तुहनी सबके स्वागत हो, ढेरों स्वागत हो, बेसी स्वागत हो, है ना। एकरा जाके सब्सक्राइब कर ला ताकि तुहनी के तैयारी करे में चाहे जिस चीज के तैयारी करो, झारखंड JSSC के द्वारा जितना भी तरह का परीक्षा हुए वो कंप्लीट के यहाँ जो है वो फ्री ऑफ कॉस्ट जो है यहाँ मटेरियल मिला है, तो इन्हीं सब जाके सब्सक्राइब कर ला। ये लोगो दिख तो, और मानक स्टडी टेलीग्राम भी है, जरा जाके ज्वाइन कर ला ताकि यहाँ से आप PDF download कर सको। ठीक है, तो एक और सूचना देते हो तो इन्हीं सबके कि जेटेड 2025 के तैयारी के लिए जो है वो मानक स्टडी के द्वारा एक व्हाट्सएप ग्रुप बनावल गेल है, जकर में लगभग 750 अभी छात्र छात्रा जुड़ल हथिन और प्रत्येक दिन ओकर में टेस्ट दो हथिन और स्टडी मटेरियल बढ़ हथिन, और ये कंप्लीट जो है का है तो फ्री है, किसी तरह का कोई शुल्क न है ना। इसीलिए और वो व्हाट्सएप ग्रुप के जो लिंक है वो वीडियो के, इस वीडियो के का है डिस्क्रिप्शन में डालल है, जाके वहां से ज्वाइन कर जा। अगर तुहनी कोई नया परीक्षा लिखे हो तो जेटेड, तो इनके परिवार में, रिश्तेदार में, दोस्त यार में ओखिन के जाके ज्वाइन करवा ना। ये कंप्लीट फ्री है और बहुत बेहतरीन जो है स्टडी मटेरियल दिया जाए और टेस्ट भी लिया जाए। तो क्या है कर में तो प्रत्येक दिन स्टडी मटेरियल मिलते तो पढ़े ले और प्रत्येक दिन टेस्ट भी हुआ है। ठीक है, एकर खासियत है और बहुत लड़का कर लाभ उठाए रहे थी, तो तुम सब लाभ उठाओ और एकदम फ्री है। ठीक है, चलो हमें स्टार्ट करो ये भाई। तो आज हम इनके पढ़े है कि खोरठा निबंध किताब के क्या है तो 10वां नंबर के जो निबंध है ना, हामिन के संस्कृति और तकर ऊपर संकट। एक हमीन जो है लाइन बाय लाइन अभी पढ़वे और हिंदी में खोरठा में समझ, और ये कैसे निबंध लगे तो ये वैचारिक निबंध है। तो डॉक्टर BN Ohdar जी के क्या है तो विचार है कर, है ना, कि हामिन के संस्कृति और तकर ऊपर संकट का आ रहा है, ये डॉक्टर BN Ohdar के लेखक के का है तो विचार है, तो वैचारिक निबंध लगाइए। ठीक है, चलो स्टार्ट करो ये हमीन सब, है ना। तो का लिख लेथिन डॉक्टर BN Ohdar कि एखन झारखंडे सांस्कृतिक पुनर्जागरण के पहर चल रहा है ना। तो एखन जो है मतलब इस समय, एखन का मतलब का भेलै तो इस समय झारखंड में जो है वो क्या है तो सांस्कृतिक पुनर्जागरण के पहर, पहर का मतलब कि समय चल रहा है। ठीक है, शैले संस्कृति शब्दे के चर्चा एखन बड़ी जोर, है ना। इसीलिए जो है शैले का मतलब इसीलिए संस्कृति शब्द के जो चर्चा है वो अभी क्या है तो बड़ी जोर शोर से है। ठीक है, तो संस्कृति की लागे ईटा फुरछाई के बुझे दरकार, है ना। तो अगर चर्चा अभी संस्कृति के चल रहा है बहुत जोर शोर से, तो भाई संस्कृति की लगे, संस्कृति का लगे एकरा तो फुरछाई के मतलब एकरा पहचान करे के तो बुझे के कि संस्कृति क्या है, एकरा जाने के तो दरकार, दरकार का मतलब जरूरी है ना, दरकार है। जखन जखन, है ना, जख जखन सांस्कृतिक बात उठे है तखन तखन एगो आरो शब्द सभ्यता के चर्चा नहीं चले, चर्चा ना चले है ना। तो घर में कहा है कि जखन जखन संस्कृति शब्द के बात उठो है, चर्चा चलो है, तखन एगो आरो शब्द का तो सभ्यता के चर्चा जो है वो चले है ना। मकिन लोग प्राय प्राय ई दुइयो शब्द के एके संगे चर्चा के बेरा गड़बड़ाई के जात, है ना, तो गड़बड़ाइए जात। तो संस्कृति और सभ्यता कहा लगे तो अलग अलग चीज लगे, थोड़ा सा अंतर है लेकिन समझे पर तो, लेकिन एकर में बहुत लोग का करते हैं तो एक शब्द जो है एक साथ चर्चा कराते हैं। ठीक है, आगे मैंने के दुइयों के अर्थ अलग अलग फुरछेवे में कटी ढक चुका है ना। तो यहाँ कहले थे लेखक कि मैंने कि ये दुइयों के सभ्यता और संस्कृति के जो है वो अर्थ अलग अलग फुरछावे में, है ना, कि थोड़ा सा अंतर है करके, ज्यादा अंतर ना है, हाँ लेकिन अंतर है ना। तो अलग अलग फुरछावे में कहो कटी ढक चुका लगभग, है ना। ठीक है, ऐसे तो संस्कृति और सभ्यता, है ना, यहाँ सभ्यता होते सभ्यता के मर्ध में ढांगा फर्क न है, अभी बतेली तोहनी सबके यहाँ लिख लेती कि संस्कृति और सभ्यता के बीच में जो है वो अलग बहुत बड़ा फर्क नख है। ढांगा मतलब बड़ा चौड़ा फर्क नख है ना? रिची फर्क है, रिची फर्क मतलब एकदम तनी सुन छोटा सा फर्क है ना, रिची फर्क है। माने कि एगो गोटीना सिक्का दूगो पीठ, माने कि कहलथिन यहाँ कि सभ्यता और संस्कृति का लगे तो एगो सिक्का के दोनों तरफ के भाग लगे, तो हेड और टेल कैसे एक सिक्का को है, वैसे ही एक तरफ संस्कृति और एक तरफ सभ्यता, ठीक है। एक ठिन सभ्यता लागे तो दोसर पीठ संस्कृति लागे, है ना। तो सिक्का के एक तरफ के संस्कृति है तो दूसरा तरफ का है तो सभ्यता है, ठीक है। आगे का लिख लेथिन भाई, तो एकरा दोसर भावे, है ना, तो एकरा दोसर भाव मतलब दोसर भाव से ई तरह फुरछावल जाए पारे, ई तरह जो है स्पष्ट किया जाए पारे कि जे कोनो चीज बा जिनिस, जे कोनो चीज बा जिनिस हामिन ठिन से सेटा लागे सभ्यता। तो एकरा कैसे स्पष्ट करबा कि हामिन ठिन का मतलब जो मानव के पास जो कोई भी सामान है, वस्तु है, मशीन है, वो क्या लगे तो वो का लगे तो सभ्यता लगे, ठीक है। जे कोनो चीज के आदमी अपन सुखे लागिन खोजले आविष्कार कर ले है सेटा का लगे तो सभ्यता लगे। हाँ, अभी बतलिए तो उनके मशीन हो कुछ भी चीज हो जे मनुष्य प्रयोग करो वो का लगे तो सभ्यता लगे अपन सुविधा के अनुसार, ठीक है। पैत रूपे मोटर, रेल, तार, बिजली, उड़न जहाज, पानी जहाज, लुगा, है ना, टेरलिन, कंप्यूटर, आरो आरो ये सब का लगे भाई तो एक सभ्यता के पाठ है, इस सभ्यता के का लगे तो खंडहा लगे, ठीक है। तो ई सब के मनुष्य अपन सुखे के लागे आविष्कार कर ले है ना, ई भेलक सभ्यता। तो का भेलक भाई तो सभ्यता भेलक, मैंने के सभे भौतिक जिनिस, है ना। फिर बतैलथिन क्या कि ये ऐसे स्पष्ट कार कर सको है कि जितना भी भौतिक जिनिस है जरा छू सक, भौतिक का मतलब जरा छू सको है, प्रयोग कर सको है ना, वो जिनिस गुला सभ्यता लागे। सही ले कोन्हो कोन्हो विद्वान, है ना, तो सही ले कोनो कोनो विद्वान जो हथिन वो सभ्यता के भौतिक संस्कृतियों कहलथिन, है ना। तो कोनो कोनो विद्वान जो हथिन वो सभ्यता के का कहलथिन तो भौतिक संस्कृति के रूप में वर्णित कर लेथिन, ठीक। दोसर पाठे जे कुछ हमिन हकी, जे कुछ हमिन हकी जे सेटा भेलक संस्कृति। तो हमिन के विचार, हमिन के जो भाव है, हमिन के मन में जो का बात चलो है, कैसे विचार हुए वो का लगे तो संस्कृति लगे। हमिन के पहनावा ओढ़ावा जो लगे वो का लगे तो संस्कृति के पाठ लगे, ठीक है। अब हमिन की लागी सेटा जाने के दरकार, अब हमिन का लगी ओकरा जाने के दरकार है भाई। ये तो बड़ी है ना और गोझाइल सवाल, ये तो बड़ी जो है वो और गोझाइल सवाल है। मकिन और घोटाइले बड़ी आसान, और मकिन और भेटाइले मतलब अगर वो जवाब भेटाई तो बड़ा आसान चीज है। कैसे एकरा खाटे खूटे ये भावे बुझाए जे हमिन के विचार, हमिन के चाल चलन, हमिन के जैसे भी बतलिए तो इनके विचार, हमिन के चाल चलन, हमिन के काम करे के ढंग ढर्रा, जिंदगी के प्रति हमिन के जो विचार है, सोच है ना, दृष्टिकोण है जिंदगी के प्रति, हमिन के जीवन दर्शन, हमिन के जो जीवन दर्शन है, हमिन के जो विश्वास है, आरो आरो जे हम आज जे सब हमिन परिया परियाले, तो परिया परिया मतलब प्राचीन समय से, है ना, कुटी दर कुटी मतलब वंश बाय वंश, है ना, कुटी दर कुटी, कुटी कुसूद दर पुतसूद बाप दादा से सीखले आए, जो हमिन पूर्वज से सीखले आए हैं, ये सब का लगे तो ये सब चीजवन जो है तो मेसर कोसर हमिन के और हम मैं के ढांचा ढढ़ावे है सेटा का लगे तो हमिन के संस्कृति लागे, है ना। तो ये सब जो है जो हमें पूर्वज से सीखले सब आए रहे, हमिन के विचार भावना दृष्टिकोण ये सब का लगे तो हमनी के संस्कृति लागे, ठीक है। और जो हमिन प्रयोग कर रही है अपन खातिर ले बनी रही है, जो सामान जिनिस वस्तु है भौतिक वस्तु छू सको ये प्रयोग कर सको ये का लगे तो सभ्यता, ठीक। ये तो भेलक सभ्यता और संस्कृति के फरक फरक फुरछाइल अर्थ। तो ई का भेलक तो सभ्यता और संस्कृति के जो है फरक फरक फुरछाइल अर्थ भेलै। ई दुइयो के मध्य की फरक है सटा जाने के दरकार, ये दुइयो के मध्य में जो का फरक है सटा जाने के दरकार है। यहाँ एगो पैठतर देके ई बात के हम फुरछाबो हम, यहाँ कहलथिन कि यहाँ जो है एगो पैठतर, पैठतर का मतलब की हो गेलै उदाहरण, एगो उदाहरण देके जो है यहाँ हम ई बात के का करो यो तो फुरछाबो यो, यहाँ स्पष्ट फुरछाबो मतलब स्पष्ट करो यो। तो आएगे कहलथिन उदाहरण, तो आएग, तो आएग लगे मनुष्य के आविष्कार, तो आएग का लगे भाई तो मनुष्य के आविष्कार लगे, मनुष्य के खोज लगे, एकर गुण टा सोब के जानो। आएग के जो है वो क्या है, एकर गुण सब कोई जानता है, एकर से गोटे दुनिया के पुरावल के छार धारकार करल जाए पारे। तो एकर से आएग से का करो पूरा दुनिया के का करथिन तो जला सको है भाई, है ना, छारदार करल जाए पारे। और यह आएगे गोटे दुनिया के पोड़ाई के छारदार करल जाए पारे, और यह आएगे है ना, आगे होते गोटे दुनिया के भोजनो रेंधा है। और यही आग से का हुआ है तो गोटे दुनिया के का हुआ है तो भोजन भी रेंधा है, भोजन भी पको है ना। तो आगे के प्रयोग कोनो भावे करल जाए तो आग का प्रयोग है किसी के रूप में कर सकता है, पूरा दुनिया के जलावे में भी कर सकता है और खाना रेंधे में भी कर सकता है ना। दुनिया के फोड़ावे के लागिन न भात रांधे के लागिन दोनों कर सकता है भाई। यदि एकर से फोड़ावे के काम लेल जाए, यदि आग के काम फोड़ावे के लेल जाए, दुनिया के जलावे के लेल जाए तो ईटा लगे संस्कृति ना है। तो ईटा का लगे तो संस्कृति नहीं लगे, एकरा का कहबे तो ओकरा विकृति कहबे, है ना? तो ओकरा संस्कृति नहीं बल्कि विकृति। यदि मनुष्य के हिते प्रयोग करल जाए, यदि आग के प्रयोग मनुष्य के हित में करल जाए तो ई का लगे तो ई संस्कृति लगे, है ना। ई भावे कहल जाए पारे, ई भाव से कहल जाए पारे कि सभ्यता के प्रयोग टा संस्कृति लगे, सभ्यता के प्रयोग करना सही दिशा में प्रयोग करना का लगे तो संस्कृति लगे। और अणु बम परमाणु बम मनुष्य के आवगा आविष्कार लगे भाई, है ना। तो एकर से गोटे दुनिया के आंख झपकौथी जराय के खाक करल जाए पड़े। एकर से तो अणु बम से परमाणु बम से एकर से क्या करो तो एक झलक में क्या कर सको है, पूरा दुनिया को जला सकते हैं, पूरा दुनिया को उड़ा सकते हैं, है ना। तो जाए पारे और ना तो गोटे दुनिया के लागिन शक्ति ऊर्जा मिले पारे, है ना। तो अणु बम परमाणु बम से क्या कर सकते हैं तो इसको पूरे दुनिया को जला सकते हैं एक झपकी में, एक एकदम एक सेकंड में। और नहीं तो पूरे दुनिया खातिर लिए हम क्या कर सकते हैं तो ऊर्जा का विकास कर सकते हैं, ऊर्जा उत्पादन कर सकते हैं, है ना। तो अगर हम दुनिया को जलाने के लिए काम अणु परमाणु कर लेंगे तो क्या होगा, ये विकृति होगा। और इसको ऊर्जा के रूप में हम प्रयोग करेंगे, ऊर्जा उत्पादन करेंगे अणु परमाणु से, तो क्या हो जाएगा, ये संस्कृति हो जाएगा, ठीक है। तो यह बटा जान लिए दरकार कि विज्ञान के पैत काम बा खोज बा आविष्कार मनुष्य के हित खातिर हवे, है ना? तो मनुष्य के हित खातिर होवे। यह विज्ञाने के जोरे आज मनुष्य गोटे दुनिया के मालिक, यही विज्ञान के जोर से है क्या हुआ आज मनुष्य जो है वो गोटे गोटे मतलब पूरा विश्व को दुनिया के का है तो मालिक है, ठीक है। ई खराब प्रयोग टनाए, ई खराब प्रयोग टनाए बिचकुन बेज प्रयोग मने के मनुष्य के हित लागिन प्रयोग टा संस्कृति। तो मनुष्य के हित के खातिर प्रयोग करना का है तो संस्कृति लागे, ठीक है। अगला आगे का लिख लेते हैं भाई लेखक, तो हामिन के संस्कृति की झलक हामिन के परब त्योहारे हामिन के नेगे चावरे चारे हामिन के रीझ रंग टाए हामिन के गीते नादे हामिन के चाइल चलने हामिन के उठन बैठने हामिन के बातें चीते बात विचार से हामिन के पिंधना ओढ़नाए हामिन के काम करे के ढर्रा हामिन के नियम कानून हामिन के व्यवहारे मने पैत कामे देखल जा पारे। संस्कृति कहाँ देखल पा करिए तो संस्कृति कहाँ झलक मिलते भाई तो हामिन के परब त्योहार में मिलते, हामिन के नेग चार में मिलते, हामिन के रंग रीझ के टाइम में मिलते, हामिन के गीते नांद में मतलब जो गीत गाते हैं ओकर में मिलेगा, हामिन के चाल चलन में हामिन के संस्कृति मिलते, हामिन के उठन बैठन में मिलते, हामिन के बातचीत में मिलते, हामिन के पिंधना ओढ़ना कैसे में व्यवहार करो, ये कपड़ा कैसे पहनो ये एकर में मिलते, हामिन के काम करे के जो ढर्रा है तरीका है ओकर में मिलते, हामिन के नियम कानून में जो है वो का मिलते तो संस्कृति के व्यवहार मिलते, संस्कृति के परिचय चलते कैसन संस्कृति है यहाँ का आदमी लोग के, ठीक है। आगे आगे का लिख लेते भाई तो झारखंडी संस्कृति हामिन भारतीय के लोग, तो झारखंडी संस्कृति जो है वो भारतीय के लोग हामिन भारत सॉरी भारत हामिन देश, भारत जो है वो हामिन के देश लागे, है ना। गोटा भारत देश के मुख्य रूपे सांस्कृतिक नजरे दू गो भागे बांटल जाए पर, तो गोटा भारत देश के मुख्य रूप से सांस्कृतिक नजर से दो गो जो है का है दो गो भाग में बांटल जाए पर। एक तो बड़का बड़का नदी और समुन्द्र धारे, एगो सब कैसे नापा तो एगो बड़का बड़का नदी और समुन्द्र धारे समतल पैदगर मैदान तही बैसल मॉडल शहर, है ना। दोसर बाटे का बाट रहा कि बड़का बड़का नदी और समुद्र के मांझे मोक खूब ढांग चाकर और ओसार क्षेत्र जहां बोन पहाड़ छोटे छोटे नदी नाला और झरना बोहे है, ई बोन पहाड़े रहवैयो लोकवन एगो फरके किस्म के संस्कृति हन, है ना, जकरा बोने के संस्कृति व अरण्य संस्कृति कहल जा पारे। तो यहाँ दो तरह के संस्कृति बांट लेते हैं लेखक, एक कहा कि एक बड़का नदी है ना, बड़का बड़का नदी समुन्द्र के धारे जिस बसल है सभ्यता बसल है संस्कृति बसल ओकर, और दूसर का कहा कि बोन झाड़ में जो संस्कृति बसल है ना ओकरा जकरा हमें का कहिए तो अरण्य संस्कृति के नाम से जाना है, ठीक है। आगे आगे का लिख लेथिन लेखक, ई क्षेत्र के नाम झारखंड कहल गेल, ई क्षेत्र के नाम का कहल गेल तो झारखंड कहल गेल, मने के धरती के ऐसन खंड, झारखंड के का अर्थ भेलै तो झारखंड के अर्थ भेलै कि ऐसन धरती के ऐसन खंड बा टुकड़ा जहां बोन झाड़ मुख्य रूपे पावल जाए, जहां बोन झाड़ कहा हुआ मुख्य रूपे पावल जाए, ठीक है। झारखंड नाम कोनो नावा नाय, हाँ, तो झारखंड जो है कोनो नावा नाम ना है, बिचकुन एकर वर्णन बौद्ध साहित्य और वेद पुराने मिले। तो एकर जो है वर्णन जो है वो बौद्ध साहित्य में भी मिलो है और वेद पुराण में भी झारखंड के नाम मिलो है, अलग अलग नाम से मिलो है। ठीक है, ई क्षेत्र है मध्य प्रदेश, है ना, ई क्षेत्र है मध्य प्रदेश, बंगाल, बिहार, उड़ीसा से सटल और पौन पहाड़ से छकाई, है ना। तो झारखंड जो है का है तो मध्य प्रदेश से अभी का बोले, जब मध्य प्रदेश टूट के अलग छत्तीसगढ़ भेले तो छत्तीसगढ़ से जो ओकर सीमा मिलो है, बंगाल से मिलो है, बिहार से मिलो है, उड़ीसा से मिलो है, तो 1 2 3 4 और एगो उत्तर प्रदेश से भी मिलो है ना, छोटा सा। तो 5 जो है वो राज्य से जो है झारखंड के सीमा सटो है, सटल और बोन पहाड़ से छकाई है। पूरा झारखंड का है तो बोन पहाड़ से का है तो छकाई है। जहां भारतीय सोग ले बेसी अनुसूचित जाति, तो भारतीय से सब ले बेसी का अनुसूचित जाति, अनुसूचित जनजाति और कते कते किस्म के पिछड़ी जाति सदान रहो हत, है ना। ही मुंडा समूह, और ये मुंडा समूह आग्नेय ऑस्ट्रेटिक के अनेक जाति मुंडा, संथाल हो, खड़िया, महली, भूमिज रहो हत। ठीक है, लेकिन गोटे दुनिया के सबले पहिल, लेकिन जो है वो गोटे दुनिया में सबले पहले सभ्य भेला, सबसे पहले कौन सभ्य भेला तो मुंडा, संथाल हो, खड़िया, महली जो है वो दुनिया में सबसे पहले सभ्य भेला भेल जाइत और दक्षिण पूर्व एशिया के ऑस्ट्रो एशियाटिक जाइत के वंशज लागत। ठीक है, ये भावे कहल जाय पारे कि मुंडा सामूहिक लोग गोटे दुनिया सबले पहिल सभ्य भेला, है ना। तो ये का कहल जाय पारे ई भाव से कि मुंडा समूहक लोग जो है वो गोटे दुनिया में सबसे पहिल सभ्य भेला, तकर पाछू बाकी दुनिया, तकर पाछू जो है बाकी दुनिया सभ्य भेला। ई बात सुन के केहू ऐचके पर जाए पारे, है ना। तो ई बात सुन के जो है वो कोई का कर सको तो आश्चर्यचकित हो जाए पारे, है ना, कि यह सवाल करे पारे कि ये मुंडा जाते के लोग एखन तो बेस से लुगा फाटा पिंधे ओढ़े सिखल नखत, तो अखिन दुनिया के सबले पहले सभ्य कैसे भेलक भाई। तो अभी भी मुंडा लोग जो है वो बढ़िया से न खाइता न पैता, घूमल चलता न पिंधे ओढ़े का तरीका न है, जैसे तैसे वो है, तो यकीन जो है वो पहले दुनिया में सबसे पहले सभ्य कैसे भेला ना, तो सवाल करे जाए पारे जायत कैसे भेला कहत। मकिन यहाँ एगो बात जान लिए के दरकार है, तो यहाँ एगो बात जो है वो जान लिए के दरकार है कि कोन्हो जायते लोग ठिकन जोदी भौतिक सुख सुविधा शोभे जिनिस है, बड़का बड़का घर दूरा, गाड़ी मोटर, रेल जहाज आदि, और जोदी विचार ठीक नखे, शोषणकारी समाज व्यवस्था है, सह अस्तित्व के भावना नखे, दोसर के हित अहित के ध्यान नखे, मनुष्य के पैत कर्म मनुष्य के हित खातिर नखे, वो जायत सभी नाय। तो ऐसा जायत सभ्यता कहीं से कोई फायदा नाय है ना, जरा विचार करे के ठीक ना है, मनुष्य के वो जो जायत हो का शोषणकारी है, सह अस्तित्व के ओकर में भावना नखे, दोसर के हित यहित के ध्यान नाय रखे, तो वैसन के जो है वो सभ्य के कोई फायदा नहीं है, वो असभ्य है। ठीक है, सभ्य माने सोझे बेस बेस पिंधना ओढ़ना, गाड़ी मोटर चढ़ना, है ना, चिकन सुथर और सुख से रहना ना होवे। तो सभ्य के मतलब ये ना है वो है कि बेस बेस पिंधमे, बेस बेस ओढ़बे, गाड़ी मोटर बड़का बड़का हो, घर बड़का बड़का हो, चिकन चाकन सुथर रहे, ये सभ्य कहलाए के बात न खे। सभ्य तो जब तक जब से सुविधा तब शोभ के बराबर भेटाई जाए तब, है ना। तो सभ्य तो जब तब कैसे होते है कि जब सुविधा जो है सबके बराबर भेटाई जाए। ठीक है, ये भावे मुंडा जायत आर ई झारखंड क्षेत्र रहवैया लोग बेसी सभी लागू होती, है ना। तो ये भाव से जो है वो मुंडा जाति और झारखंड के क्षेत्र रहवैया लोग जो है वो बेसी सभी लागू होते, काहे की, है ना, किले की कि यहाँ के समाज व्यवस्था समतावादी है। झारखंड के जो समाज है का है तो समतावादी समाज है, मानवतावादी समाज है, सह अस्तित्व के भावना यहाँ पावल जाए, है ना, भेटा है। झारखंडी संस्कृति ऐसन ऐसन खूबी है, झारखंड संस्कृति में जो है ऐसन ऐसन खूबी है आ जे चाइल अमीन खिन हजारों बच्छर आगवे ले हलक से चाइल कानून कायदा के दोसर समाजिक लोग एखन अपनाए के अपन के सभ्य और एडवांस माना है ना। तो अभी जो है हमीन के जो चाल चलन हजारों बच्छर आगवे हलक उखिन जो है वो दूसर समाज के लोग अपनाए के जो है उखिन सब अपन आपके माना। ठीक है, आगे का कह लेथिन भाई, तो मकिन एखन हमनी के ई सभ्यता के संस्कृति के अब गते गते भेसवाए रहले, है ना, भेसताई रहले मतलब धीरे धीरे समाप्त हो रहे है ना, बेड़ाई रहले, खराब हो रहे हे। दोसर क्षेत्रीय संस्कृति प्रभाव से यहाँ के लोग अपन संस्कृति के बेस चीजवन के बिसैर के दोसर संस्कृति के अपनाए रहले, है ना। तो यहाँ लेखक कह लेथिन कि दोसर क्षेत्र के संस्कृति के प्रभाव से आके यहाँ के लोग जो है वो कहा है तो अपन संस्कृति के बेस चीज के, अपन संस्कृति के जो अच्छा विचार है ओकरा का करथिन बिसैर के मतलब भुला के, है ना, दोसर संस्कृति के अपनाए रहे, है ना। एकर पाछू बड़ी जबर कुटचाइल चल रहा है। एकर पाछू जो है वो का है, तो एक इसके पीछे जो है बड़ी बड़का जो है का है तो कुटचाइल। कुटचाइल का मतलब कि कुटचाइल का मतलब होलो गलत भावना से एकरा समाप्त कर रहल हथिन, है ना। कुटचाइल चल रहा है। ई क्षेत्र के उपनिवेश बनाए के चूसल जा रहा है। ई क्षेत्र के झारखंडी क्षेत्र के जो है उपनिवेश बना के बाहरी लोग यहाँ आके बसते जा रहा है काम धंधा के नाम पर, है ना। यहाँ के लोग को शोषण कर रहा है, परेशान कर रहा है कि बनाए के चूसल जा रहा है। ई भावे ई क्षेत्र रहवैया लोग के हालत ठीक वैसने है जैसन के हारल मारल लोग या विजित या शोषक सब विजयी जैसन अत्याचार करलत एक ऊपर। ठीक है, तो यहाँ के भाषा संस्कृति के घिन करहत, यहाँ के जो भाषा संस्कृति है पूरा घिन करहत, एकर विकासे रुकावट करहत। ई भावे एखन यहाँ के संस्कृति ऊपर सासैत संकट के बदरी घटाए रहल है। तो ई भावे का कह सको यहाँ के एक संस्कृति है और साथ शासन मतलब सभ्यता है, ओकर ऊपरे का है तो जो है वो संकट आई गेलै। हमनी के संस्कृतिक ऊपर की रूपे संकट भय गेल है सेटा हम एगो पैठतर दै के उछावे जिगिस्ता करो। तो लेखक यहाँ कह लेथिन कि हमिन के संस्कृति के ऊपर जो है वो किस लखे संकट आई गेले है से ना, सकरा एगो उदाहरण से जो है उदाहरण दे के जो है वो फुरछावे मतलब स्पष्ट करे के वो का करो तो प्रयास करो, जिगिस्ता मतलब प्रयास करो यो, है ना। ई हमर एगो आया अनुभव, है ना। ई जो है कहा लगे जो हम उदाहरण देती हो ई हमर एगो अनुभव है, वो अनुभव सीखा हुआ अनुभव है, झेला हुआ अनुभव है ना। तो का कह लेथिन लेखक भाई, आज से 10 बछर आगू, मतलब आज से 10 बछर बासु, आज से 10 बछर बासु, आज से मतलब कब, ये पहली बार जी निबंध छपले ले 1990 में छपले ले, तखन से जो है वो 10 बछर आगू के बात है। ठीक है, आगू हम मुजफ्फरपुर पढ़ो, तो उस समय जो है वो लेखक कहाँ पढ़ौथिन तो मुजफ्फरपुर बिहार में पढ़ौथिन, है ना। हमर संगी गुइया मतलब उनकर दोस्त लोग वहां पढ़वैया दोस्त लोग जानला कि छोटा नागपुर के हके, उस समय जानला कि कहाँ लगे तो छोटा नागपुर के लगे। ठीक है, तो हमरा जंगली वनवैया कह के चिढ़ावो है। तो उखिन से जो हथिन दोस्त यार मुजफ्फरपुर वाले वो लेखक के का कहथिन तो जंगली कह के और बनवैया कह के का कहथिन तो चिढ़ावो हलथिन। ठीक है, ओखिन हमरा ई बात कह के बराबर चिढ़ावो हलथिन कि एकर बाटे जनी बेपरद हाटे बाजारे घोरहत खेते खरहइये गरु काड़ा और मरद लेखे खटहत। हामिन पूछलियन तो एकर में की खराब है भला, तो अरे ओकर ठिन पेट है, मेहनत के जोरे पेट भर है, तो बुराई की। इतना सुनते ओखनी के भभाई के हंसल और कह, है ना। तो यहाँ कहल गेलै, लेखक कहलथिन कि ओखिन जो है हमरा ई बात कह के जो है बराबर मतलब लगातार जो है चिढ़ावलथिन, है ना, दुसोलथिन कि एकर बाटे जो है, एकर बाटे मतलब कि छोटा नागपुर में जो है वो जैनी जो है जनी जात मतलब लेडीज महिलाएं लोग भी है वो बेपरद होके मतलब कि वो बाहर निकल के हाट बाजार घोरोहत मतलब हाट जाहत बाजार जाहत सब्जी बेचे जाहत, है ना, खेते खरइये गरु काड़ा और मरद लेखे खटोहत मतलब खेत में भी खरे में भी लोग काम करते हैं और जो है मर्द के मतलब पुरुष के जैसा जो है वो काम करते हैं खेत में। और हम पूछली तो लेखक पूछे उन लोगों को कि भाई एकर में का दिक्कत है, एकर में का खराबी है भाई, तो अरे ओकर ठिन तो पेट है, ओकर ठिन पेट है और मेहनत करे के जोर भी है ना, लगन भी है, भोर है, तो एकर में बुराई के का बात है। तो इतना सुनते ओखनी, ओखनी का मतलब हो गए कि लेखक के जो साथी लोग हथिन ओखनी के भभाई के हंसल और कहा, तो का कहलत भाई, तो ओखिन का कहलत कि बेवकूफ तुम लोग जंगली हो, असभ्य हो, औरतों को मर्दों की तरह बेपरद शहर बाजार घूमने देते हो, खेत खलिहान में काम कराते हो। औरत इस काम के लिए तो नहीं होती है ना, औरत होती है गृह की शोभा, औरत होती है पुरुष को सुख पहुंचाने के लिए, औरत के ऊपर कुछ कुल खानदान का इज्जत होता है, इज्जत ही सरे बाजार खेत खलिहान में घूमती फिरे तो कुल खानदान की घर और वैसे हमारी क्या इज्जत रह जाएगी। पुरुष का धर्म है औरत का भरण पोषण करना, इसकी इज्जत की रखवाली करना। ठीक है, ये कहो कहल के भाई तो लेखक के दोस्त लोग कहते हैं। ठीक है, वे फिर आगे कहते हैं, क्या कहते हैं, तो जानते हो हमारी बहु बेटियां, हमारी घर की स्त्रियां घर की देहरी तक नहीं लंघती, स्त्रियां गांव के लोगों, टोले मोहल्ले के लोगों तक को ठीक से नहीं पहचानती है। ठीक है, तो ये कहे कौन कहा है भाई, तो ये जो है मुजफ्फरपुर वाले दोस्त लोग हैं लेखक के। ठीक है, हम ये सब बात सुनतलो तो बड़ी हैचक बुझाल है, तो ये बात जो हम सुनतलो तो बड़ा आश्चर्यचकित बुझाल है कि हम सोचे लगे लो कि एखन के सोच तो हामिन से ठीक उलट है भाई। तो हम सोचो हलो, यहाँ लेखक सोचथिन कहतथिन कि हम सोचो हलो कि अखिन के जो सोच है वो हमें से एकदम का है तो उलट है। ठीक है, कभो कभो तो हम सोच हलो कि शायद ठीक है हमनी के ऐसने लागी और अखिने सब ही है ना। तो जो है तो लेखक के कभी कभी कहा लागल है कि ठीके हमीन जो है का है तो असभ्य है और ये लोग का है भाई तो सभ्य है। तखन गांधी सेतु जो है वो बनल, तखन जो है गांधी सेतु जो है वो बनो हले और वहां खटेक लागिन छोटा नागपुर ले बड़ी रेजा गेल हले, है ना। तो वहां जो है वो छोटा नागपुर के क्षेत्र से है बहुत बड़ा क्या है तो महिला जो श्रमिक है मतलब जकरा रेजा कहल जाए है ना, ओखिन खटेले वहां काम करेले गेल हला पुल में, ठीक है। वो रेजा सबके देख के हमर संगी गुप्ता है ना, गुप्ता के हमरा चिढ़ावे के लागिन मसाला मिल गेले। तो हमर संगी लोग के का भेले तो हमरा चिढ़ावे ले का भेले वो मसाला मिल गेले ओखिन के, है ना। ओखिन कहते कि देखा रे जंगलिया के गांव की इज्जत सरेआम घूम रही है ना, देखो तो सर में टोकरी लेके कैसे काम कर रही है, अजीब जंगल देश है छोटा नागपुर भी भाई, है ना। तो ऐसे कह के चिढ़ावा थी लेखक के, ठीक है। हम सुनतलो तो बड़ी हाईचके कर जालो, तो हम सुनतलो ये बतिया तो बड़ी एकदम आश्चर्यचकित हो जाए कि अपन के कभू कभू छोट और नीच बुझे लागो। तो ये सब बतिया सुन सुन के जो है वो अपन के कहा तो बहुत छोट और नीच जो है वो बुझे लागो हलो, ठीक है। एक बार मुजफ्फरपुरे के एगो गांव में बिहा धारे न्योता खाए के जोगाड़ बनल गेलक, हमहू गेलो और हमर संगे आरो कते कते साथी गेला। तो एक बार जो है का भेलै तो मुजफ्फरपुर में एगो गांव में बिहा हले और बिहा में जो है न्योता खाए के जो है जोगाड़ लग गेलै और ओकर में का गेलै हमहू गेलो हमर कते कते साथी लोग भी गेला। तो हमें देखलो कि वो खूब पढ़ल लिखल परिवार रहे, है ना। तो वो का रहे तो खूब पढ़ल लिखल परिवार रहे जकर घर शादी भेल रहे, है ना। ओकर घरे की बेटी छौआ और की बेटा छौआ सभे खुले आम बिन पर्दा के घूर बुलत पूरा भूलथिन घूरवलथिन। कन्याई के हमिन सब ओहना से भेंट मुलाकात करबल गेलक, हमरा बड़ी बेस बुझायलक संगे संगे हैचको बुझायल कि आश्चर्यचकित बुझायल कि लेकिन सुनैत रह हलो कि हिने बड़ी पर्दा सिस्टम है भाई, है ना। हम अपन एगो संगी के पूछलिए, क्या जी तुम तो कहते थे कि हमारे इधर की औरतें खुलेआम घूमती फिरती नहीं है, किसी गैर से बोलती नहीं है, परंतु यहाँ तो देख रहा हूँ कि इस परिवार के सभी औरतें बूढ़े खुले तौर पर जो है वो घूमती फिरती है, क्या गैर क्या अपने सभे से मिलती है और बात करती है, क्या ये माजरा है, ये क्या माजरा है ना। तो तखन वो तड़तड़ैले कहला, अरे नहीं जानते, बड़े हाई सोसाइटी वाले ये लोग हैं, बड़ी हाई सोसाइटी वाले ये लोग हैं, बड़ा एडवांस परिवार है, बहुत ऊंचे ऊंचे पोस्ट पर ये लोग काम करते हैं, इनके घर की सभी औरतें सर्विस करती है, विभिन्न सरकारी ऑफिसों में देखते नहीं इनका रहन सहन। तखन हम धन से कहलिए, तखन हम जो है वो का तो यहाँ लेखक कहते हैं तखन जो है हम धन से कहलिए मतलब फटाक ले कहलिए, क्या जी अब हमारे यहाँ की औरतें सभी काम करती हैं, सभी जो है खुले आम मिलती हैं, पर्दा नहीं करती हैं, हाट बाजार तक जाती है, खेतों खलिहानों में काम करती है, यहाँ तक कि औरतें बारात तक जाती है, तो हम इसे इस फैमिली से भी एडवांस हुए हैं कि नहीं, है ना। तो इस फैमिली से भी हम तो एडवांस हुए कि नहीं, है ना? हमारे यहाँ किसी खास परिवार नहीं बल्कि सारे झारखंड में ऐसा रिवाज है, तो हमारा पूरा झारखंड भी एडवांस हुआ है। फिर हमें किस तरह का तुम सब जंगली और असभ्य कहते हो, तो हमको जो है वो किस तरह का जो है वो असभ्य और जंगली कहते हो। तो इतना सुनती सोबे का माथा चकराए गए, इतना सुनते ही जो लेखक के जो साथी लोग हथिन वो सबके माथा चकराए गए। झारखंड एक समाज के परंतत्व के, तो झारखंड के समाज के परंतत्व कहा लगे भाई, तो शर्म लगे मतलब मेहनत करना, समता मतलब समान भावना सबके बीच रखना, सह अस्तित्व मतलब जिये के बराबर अधिकार, है ना, फिर सहयोगात्मकता, है ना, फिर है सामूहिकता, सरलता, प्राकृतिक अभिमुखता, ये का लगे तो सात को यहाँ बतैले थी लेखक कि जो है झारखंडी समाज के का लगे तो परांतत्व लगे, ठीक है। और ये गुणटा दुनिया के शोभले, और ये जो है गुण है जो है वो दुनिया के शोभले विकसित, सबले सुसंस्कृत और शोभले सभ्य समाज के गुण लगे, ठीक है। लेकिन बड़ी दुखे के बाद आज हमीन अपन ये गुण के भुलाए रहे, तो बड़ी दुख के बात का है कि ये जो गुण है हमीन के वो कारण हमीन भुलाए रहे ना, बिसर रहे और घिन घिनिया चाइल के अपनाए रहे, और घिन घिनिया चाइल जो है वो दूसर संस्कृति वाला जो है बेकार चाइल है ओकरा का कर लिए तो अपनाए रहे, ठीक है। झारखंडे के लोग खैट के हथ चाहे जनी हो या मरद हो, बिना खटले खाए के जानबे नहीं करत। तो झारखंडे के लोग है जो खटे के जानो हत भाई और बिना खटले जो है वो खाए के नहीं जानो हत। कामचोरी और बेमानिक नाम तक नाय जानो है। तो काम चोरी करना और बेईमानी के नाम तक जो है झारखंडी संस्कृति के लोग नहीं जानो है। ई खटी खाए के गुण टा हामिन के संस्कृति आया गुण है ना? तो ई खट के खाने मतलब मेहनत करके खाने का जो गुण है वो हामिन के संस्कृति के का लगे तो जरूरी एगो गुण है, बेस गुण है ना। और यह चलते झारखंड के लोग बड़ी खुशी रहत और यह चलते जो है झारखंड के लोग है वो बड़ी खुशी रहो, खुश रहो। मकिन आज देखा ऐसा परिस्थिति पैदा भई गेल है, आज जो है ऐसा परिस्थिति पैदा हो गए है कि झारखंड के लोग के सोचे परे लागल है। तो झारखंड के लोग के सोचे परे लागल है कि शायद खटनाई टा बेकार चीज की लेकी झारखंड के लोग खटहत और मजा मार है दोसर कोई, है ना। तो ऐसा सोचे पड़ल है कि झारखंड के लोग जो है वो खटहत और मजा के मारे है तो दूसर लोग मारे। जे नाई खटे है से चाक चिकन देखा है, जे नाई खटो है से का तो चाक चिकन देखा है और मलमल भूल है और मलमल भूल है भाई। मकिन जे खट है ओकर दुखे अंत ना, जे खटो है यहाँ पर ओकर का है ओकर दुख को अंत नख है। तो आज झारखंड के लोग के ऐसा बुझाए लागल है कि ठीक ठारी तो सॉरी ठकीहारी कामचोरी और बेईमानी टा बेस, है ना। तो झारखंड के लोग को ऐसा आज बुझा रहा है कि ठकीहारी करना, कामचोरी करना, बेईमानी करना, है ना, लन फंद करना, ये सब का लगे यह सब का है तो बेस है, बेस काम लगे। एखन कोई झारखंडी का ऐसा काम करहत तो लोग कहत है ना। तो ऐसा जखन कोई झारखंडी ऐसा काम करोहत तो लोग का कहत भाई कि आप झारखंडी लोगों को अकल आ रही है ना। तो ये सब काम जो है जब कौन कौन काम तो ठकियारी करना, कामचोरी करना, बेईमानी करना, लन फंद करना, झोल झाल करना, ये सब काम अगर कोई झारखंडी को करो है तो का कहतिन भाई कि आप झारखंडी लोग के का कल आ रहे है ना। तो एकदम जस्ट उल्टा। मकिन भाई ये ता हामिन के विकास ना है विनाश लगे, ये जो है का लगे तो हामिन के विकास ना एकरा से विनाश हो है, हामिन के संस्कृति के ऊपरे घात का है संकट है। ये गुण टा सिराइले झारखंड सिराई जतक बन, तो ये जो गुण है एकरा सिराइल से का होते झारखंड सिराई जते। खटी खाए गुण टा बचवे का आया दरकार है एखन। तो खटी खाए के मतलब कि शर्म करके खाना, मेहनत करके जो खाना जो है वो का है तो यहाँ के गुण का एकरा बचावे का है तो दरकार है, जरूरी है, ठीक है। हमनी के संस्कृति दोसर बोर्ड खूबी ई है, हमनी के संस्कृति के दोसर बोर्ड और खूबी का है भाई तो यहाँ के समानता के भावना के बड़ी जोर है। आदमी के आदमी कुकरो बिलायर के बराबर हिस्सा दियल जाए पारे, है ना। तो यहाँ जो है झारखंड की संस्कृति में कि आदमी की जितना हिस्सा है, जितना महत्व है उतना का है तो कुकुर और बिलायर के भी यहाँ जो हिस्सा दिल जाए। एकरा एगो पटतरे ई भावे बुझाए, ठीक है। झारखंड के लोग जखन बोन झारे शिकार खेले जाहल ओखिन के संगे कुकुरो जाहल भाई, है ना। तो एक उदाहरण यहाँ दिलथिन लेखक कि झारखंड के लोग जखन बोन झारे शिकार खेले ले जाला, शिकार करे ले जाला, उस समय ओखिन के संगे कुकुरो भी जाला। मारल शिकार के जखन बांटा खूटा, है ना, बांटा खूटा करे लागो हत तखन कुकुरो के बराबर हिस्सा दिल जाए, है ना। ई पटतर का गोटे दुनिया कहीं ना पैबे, है ना। तो ये जो उदाहरण है वो कहीं दुनिया में नहीं पेबे, है ना। कहाँ पेबे तो झारखंड छोड़ के, तो सिर्फ झारखंड में ऐसा संस्कृति और विचार के थी। सही ले देखा गोटा झारखंडे एके गो ऐसा आदमी नहीं पैबे जकर अपन घर दूरा नहीं, है ना। तो सही ले जो है देखा कि गोटा झारखंड मतलब सौंसे झारखंड, पूरा झारखंड में एको गो ऐसा आदमी नहीं पैबे जकर अपन घर दूरा ना है, एकाध टुकड़ी जमीन ना है, सबके जिए खाए के भर जुगाड़ है। लेकिन आज यहाँ के लोग घर दूरा दुखे टपत गाँव है। तो आज जो है अभी के समय में का है तो यहाँ के लोग है वो घर दूरा के दुख से का है तो टपर गेल है, टूअर हो गेल है। ये तो हमिन के सांस्कृतिक संकट, ये जो है का हमिन के संस्कृति पर का है तो संकट लगे, झारखंडी संस्कृति के संकट लगे, ठीक है। यहाँ के लोग अपन है ना पर्व त्योहार, यहाँ के लोग है वो अपन पर्व त्योहार के मिली जुली के मनावो हत। करम सरहुल, करम है ना, सरहुल, सोहराय, बौंडी बा टुसु पर्व देखा शुभ पर्व एक सामूहिक रूप मानव हत जनी मरद सभे एके संग नाचगत डेगहत, है ना, गीत नाद जतरा सेंद्रा जाहत। बेटा छौवा के दल गांव है तो बेटी छौवा के दल सखाओ है ना। तो यहाँ समतावादी दिखावल गए लेखक के द्वारा, है ना। जनी मरद के मांझे भिन्न भेदवा विचार नाय रहे के चलते जैसन लड़का के माइन तैसने लड़कियों के माइन। सैले यहाँ दहेज के नाम निशा नाय, सैले जो है यहाँ पर जो है वो का है तो दहेज के नाम निशा नाय है। मकिन आज झारखंडे, लेकिन जो है वो क्या है तो आज झारखंड में जो है वो जनी मरद मांझे हीन भेदवा विचार जन्म रहे है ना। तो आज जो है क्या है तो जैनी और मर्द के बीच में है भिन्न भेदवा जो है का विचार जो है वो अलग अलग समतावादी न्याय विचार जो है का है तो जन्म रहा है। ठीक है, अगला जनी के पर्दा के भीतर राखे के शुरू कर दिल है। तो है ना, तो जनी लोग के का है तो पर्दा के भीतर राखे के शुरू कर दिलक है, जनी के घर भीतरे राखे के शुरू कर दिल है ना। इज्जत बेजत के ठिका ओकर माथा बांध रहा है ना, तो इज्जत और बेजत के जो ठिका है वो जनी के माथे मर रहा है ना। तो हमनी के संस्कृति के ऊपरे यहाँ शासक है ना, तो हमीन के संस्कृति के ऊपर का है शासक का मतलब का भेलै तो संकट भेलै, ये संकट है, शासक है संकट है। ई संकट के एखन भगावे के आया दरकार है, अपन देश संस्कृति के बचवे के जिगिस्ता के चेष्टा के एखन टटका दरकार है। आज गोटे दुनियाएं के, आज जो है गोटे दुनियाएं के नी के मर्दे के बराबर स्थान दिए के बाद करहत are दिए के कोशिश करके प्रगतिशील are सभ्य कहे के जिगिस्ता करहत। मकी हामिनी के झारखंडे के समाजे तो जनी मर्दे के मांझे भेद नहीं। ठीक है, लेकिन हमिन के समाज में झारखंडी समाज में जनी मर्दे के भेद का है तो एकदम नख है। जनी और मर्दे के स्थान बराबर, जनी और मर्द के स्थान का है तो बराबर है। आज नाय हजार बछर आगवे ले है ये भावे तो हमिन सब ले बेसी सभ्य और सुसंस्कृति है। इस भाव से, ई भाव से जो है वो हमिन सब का है तो बेसी सभ्य है और सुसंस्कृत है। ठीक है, झारखंड के संस्कृति के तेसरका विशेषता, तेसरका विशेषता का है भाई तो सह अस्तित्व के है के भावना है। सह अस्तित्व के माने सब जाते के बाद सभे के लोके के अपन अपन अस्तित्व है, सभे के जिए के अधिकार है। ई माइन के चले के चाहिए मने के जियो और जीने दो, ई भेलक सह अस्तित्व है ना। ऐसन जीवन दृष्टि है ना, दृष्टि हमनी के संस्कृति के आया विशेषता लगे। एखनुहू के झारखंड के गाँव कोई भूल के देख सके, एखनुहू का है तो झारखंड के गांव में जो है वो कोई भूल के देख सको है भाई कि कभू कभू ये बड़ी हाईचक हाईजाइत परे है कि कहूँ कहूँ एके मुंधना मचाए कुर्मी और रविदासों के घर है, एके आंगनबाड़ी हरिजन और सवर्ण रह। तो एक ही आंगनबाड़ी में कार हो, एक ही जगह कार हो, हरिजन भी हो और सवर्ण जाति के लोग भी है ना। दुनिया के कोन्हो जय सह अस्तित्व के ऐसा पटतर भेटाना दुर्लभ है। दुइयो के जाइत अपन अपन जायते के पेशा धंधा करहत, हजारों बछर ले एके संगे रह आयल है ना। तो दुइयो जात जो है अपन अपन का करो हत, जाते के पेशा धंधा भी करो साथे साथे है ना, और हजारों बछर ले एके संगे रह आयल हत सब। मुसलमान कुर्मी मुंडा गोटे झारखंडे गाँव में मेसर कोसर बैसल मारत है ना। जाइत पेछू टोला नाय पैबे, जाइत पूछू जो है वो टोला नाय पैबे, एके टोला में सब जाइत मिलके रहो है। एखनो हमर अपन गाँवे मुसलमाने के घरे के मांझे कुर्मी आय सैकड़ों बछर से संगे रहा है। तो यहाँ लेखक कहलेथिन कि अभी भी जो है वो हमारे गाँव में, हमारे गाँव के हमर का लगे तो सर्वनाम लगे, अगर बदली आयल है लेखक के बदली आयल है ना। तो एखन जो है हमर अपन गाँव जो है वो मुसलमाने के घरे के मांझे, मुसलमान के गांव के जो है मांझे जो है बीच में जो है कुर्मी जो है आज सैकड़ों बछर से का है तो संगे संगे रहा है। आजादी के आगू झारखंडे कोई लोग सांप्रदायिकता बात सुनल हवे एकदम नहीं, मकिन एखन झारखंड शुरू भय रहल है ना। तो आजादी आगू, आजादी के आगू जो है झारखंड में कोई लोग सांप्रदायिक बात सुनल होते ये हो ना सको है ना, एकदम नहीं, कभी भी नहीं। मकिन एखन जो है झारखंड शुरू भय रहा है, सांप्रदायिक जो है भावना जो प्रचार है, सांप्रदायिक झगड़ा लड़ाई झगड़ा है वो का है अब झारखंड में शुरू भय रहा है। झारखंड के हरिजने के गांव गांव ले बहरे सरकार बनाए रहा है भाई। हिंदू मुस्लिम और जनाबक मृधे भिन्न भेदवा विचार जो है वो का तो परचावल जा रहा है। हमिन के सांस्कृतिक संकट एक बार फिर से बढ़ गए, तो हमिन के संस्कृति के संकट जो है एक बार का हुआ फिर बढ़ गए। आगे आगे का कहलथिन तो चौथा चीज है भाषा। तो चौथा चीज का है भाई तो भाषा। तो भाषा संस्कृति के का लगे तो वाहन लगे, माने के हमनी के संस्कृति के बा कोनो सांस्कृतिक भाषा के माध्यमे जो है परफुष्ट हवे है। ठीक है, भाषा ही नहीं रहता तो संस्कृति के प्रचार भी भावे होते, वो भी ना होते। गुण दोषे के बखान तो भावे हते है ना। जोदी भाषा मोरतक तो संस्कृति के कोड़ बचावे नहीं पारते है ना, या कोई होते तो यदि अगर भाषा मर जते तो संस्कृति के कोई बचावे नहीं पारते। मकिन है ना, मकिन आइज हामिन के मने अपन भाषा और संस्कृति के प्रति इतना हीन भावना कर देल गेल है कि अपन माइये के कार्य कोखे सीखल भाषा बचवे के ने लाज बुझाए। है ना? तो यहाँ का करत लेखक कि मकिन आइस जो है वो हमीन के मने अपन भाषा और संस्कृति के प्रति इतना हीन भावना जो है कर दियल गेल है ना? कैसे? तो उदाहरण के द्वारा ऊपर समझेले थी लेखक, है ना? कि मुजफ्फरपुर में उदाहरण समझेले थी, है ना? कि कैसे यहाँ के लोग जो है को जो है यहाँ के लोग को वो कैसे असभ्य बुझवथिन। उसी तरह से जो है वो हमीन के भाषा के और संस्कृति के इतना हीन भावना जो है वो कह के हमीन के माथा में भर देले थे कि अपन माये के कार्य कांखे सिखल भाषा, है ना? अपन माइकोरवा भाषा के जो है वो बचबे में लाज बुझा है ना? फल की भेलक? तो फल की भेलक भाई? तो फल भेलक कि हमीन के अपन भाषा संस्कृति ऊपर टान कम भे गेलक है ना? तो फलस्वरूप का भेलै? तो अपन जो है कि भाषा संस्कृति हमीन के जो माइकोरवा भाषा है ओकर ऊपर जो टान है लगाव है वो का भे गेलै? कम भे गेलै। हमनी के अपन भाषा यदि बोलही तो जंगली कहा ही। अगर यदि हमीन अपन भाषा बोलबै, जैसे अपन भाषा में का बोलबै तो खोरठा अगर बोलबै तो हमीन के का कहते कि ये जंगली है, ओकरा कुछ बुझाव ना है, एकदम असभ्य होई से बोलथिन से ना। तो जंगली का है और ओखिन के मने के गैर झारखंडी के लोग है ना तड़तड़ैले अपन भाषा की घारे की बाहरे सगर घरी बोल। तो यहाँ के हमनिक संस्कृति ऊपरे सांसद है। तो यहाँ के संस्कृति ऊपरे का है तो यहाँ के जो है समस्या है, ठीक है। आज भाषा संस्कृति के पुनर्जागरण के बेरा रांची विश्वविद्यालय हमने के भाषा पढ़ाए भय रहा है ना। तो आज जो है वो झारखंड के भाषा संस्कृति के पुनर्जागरण के समय है। पुनर्जागरण के रूप में का बेरल है तो रांची विश्वविद्यालय में जो है वो हमनी के भाषा जो है वो जो सदानी भाषा सब है, नागपुरी भे गेलै, खोरठा भे गेलै, पंचपरिया भे गेलै, करमाली भे गेलै, ई सब का भे रहलै भाई? तो पढ़ाई भे रहलै है ना। आईए से मतलब इंटर से लेकर के एमए तक, है ना? अब का भे गेलै, ये जिस समय निबंध लिख रहे थे उस समय के बात है, लेकिन अभी जो है वो छठा क्लास से लेकर के एमए तक जो है पीएचडी तक जो है वो का हुआ है तो सदानी भाषा में यहाँ के स्थानीय भाषा में का हुआ है तो पढ़ाई हो रहा है, ठीक है। मकिन एखन हमनी के भाषा के कोर्ट कचहरी, तो अभी के भाषा से का है तो कोर्ट कचहरी बैंक में आरो आरो जगह वो है का है तो मान्यता मिले के दरकार है। तो अभी हमन के जो अपन भाषा है माइकोरवा भाषा है ओकरा जो है हर जगह मान्यता मिले के दरकार है, जरूरी है। एक बात तो साफ है जे यदि अपन भाषा और संस्कृति के बचावे ले गोटा झारखंडे के लोग क्रिया खाए लेहत तो कोनहु ऐसन ताकत नखे जे एकरा बढ़ावे पारत, ठीक है। तो यहाँ लेखक कहलथिन एक बात तो एकदम साफ है ना कि यदि अपन भाषा और संस्कृति के बचावे ले गोटा झारखंडे लोग क्रिया खाए ले, है ना, तो पूरा झारखंड के लोग जो है एकदम शपथ ले ले कि नहीं अपन भाषा संस्कृति के हम बचाए के रखबे खाए ले, तो कोनहु ऐसन ताकत नहीं सको। कितनो बाहरी जो सभ्य कहे वाला सभ्यता संस्कृति भाषा है वो हमीन के भाषा संस्कृति के खराब नहीं कर सको है, गणावे नहीं पार तक, ठीक है। ऐसे तो हमीन के सांस्कृतिक संकटे ऊपर एगो पोथी लिखल जाए पारे। इसी तरह से जो है वो का तो हमीन के संस्कृति के ऊपर जो संकट आयल है ओकर में एगो पोथी बड़का जो है वो पोथी लिखल जाए पारे। मकिन ओते बात के है ना, तो ओते बात के ई छोट रचना है, ओते छोट रचना में औठाना का हुआ अंटाना का हुआ बड़ा तनी कसटे काम लगे, तो बड़ा कसट के काम लगे। तैयो खाटे खूटे यहाँ जैर बात के उखरावल चेष्टा करल। तब यहाँ लेखक कहलथिन तैयो जो है वो खाट खूट के मतलब जो निष्कर्ष वाला बात है ओकरा जो है वो जैर जो बात है ओकरा बात यहाँ के ई जो है निबंध में उखरावे के मतलब लिखे के जो है वो काम चेष्टा कर रही हो, ठीक है। तो ये जो है हमीन अभी जो निबंध है ना, और ये 10वां नंबर के निबंध के ये किताब के हमीन के संस्कृति के are तकर ऊपर संकट, तो हमीन के संस्कृति are तकर ऊपर संकट ये नाम से एकरा भी जो है हमीन लाइन बाय लाइन पढ़लिए जे किताब में बीएन ओदार लिखले थी, एक भी शब्द छूटल ना है, बढ़िया से समझलिए हिंदी में खोरठा में, है ना। तो जे सब्सक्राइब तो चैनल के नहीं कर ला सब्सक्राइब कर ला, वीडियो को लाइक करा, अधिक से अधिक लोगों तक पहुंचावा और कमेंट करा कैसन तुहनी सबके वीडियो लग रहे थे और कोई सुझाव हो, है ना, तो तुहनी सब ये कमेंट करके जरूर बतावा। कोई सुधार करे ले सुझाव कुछ देवल चाहो तो कमेंट करके तुहनी सब जरूर बताओ, ठीक है। तो आग्रह करो you बहुत बढ़िया वीडियो बनल है, एक बार पूरा बढ़िया से देखवा और तब जो है पूरा समझ में तो फिर ये चैप्टर से जो क्वेश्चन बनते हैं वो कभी भी गलत नहीं होते। तो नहीं सकते ये हमें अभी थ्योरी क्लास देख लिए, एक एमसीक्यू के अलग वीडियो बनते हैं और जैसे हमें थ्योरी भी पढ़ लिए बढ़िया समझ लिए, अगर एमसीक्यू प्रैक्टिस नहीं करवा तो फिर भुलाई जावा। तो अगर एमसीक्यू जो है वो बनते 50-60 क्वेश्चन बनते हैं और बेहतरीन क्वेश्चन बनते हैं, है ना, इसलिए एमसीक्यू क्लास भी जरूर देखिए तुम्हें सब, ठीक है। धन्यवाद।